प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी सब नांगर बखर के दिन चलत हे, हाँ? अउ बासी मंगाए, अउ नांगर फांदे, अउ समय में झन ले, वो इतना दिमाग खराब होथे। वो जे लिट लिट रेंगत ते जानही बिचारा। त गा, एक झन उसने नांगर फांदे रहय गा, वो बलइस ओला, बासी धर के आबे वो, जल्दी, 8 बजे ले आ। अब फांदे मुंदरहा ल, अउ नांगर, एक हरिया जोतिस, दू हरिया, तीन हरिया, एक ठन बाहर जोत डारिस, ये बासी वाली पता च नहीं। हे नहीं? बाहर ल दून डारिस, बासी वाली नहीं, दिमाग खराब हो गे, ढील दिस गरवा ल। हे नहीं? हरिया लौड़ी धर के आइस घर, आइस त फटार फिटी निमारत हे चौं। उठाइस हरिया लौड़ी, तीन चार हरिया लौड़ी दे दिस गा, अई तोर बासी मंगाए रहे हों, इसने करबे ते, अतका जुवार में कई हंड़िया रांध देते हों किस गा। ओकर घर वाली दरर के मार में दू तीन कोर्रा परही त नहीं जी। ओकर घर वाली कथे त तिही रांध दे, काली मैं नांगर फांदे जाहूं, ते तीरे हे, ओरा ओरा ताता ताता कहल नहीं आई। अब दोनों झन में झगरा मच गे। हव, हम रांधबो काली किस, छोड़ दिस गा। वो तो दू लौड़ी मार खा रहे, काला रांधही बिचारी। यहू सूत गे रिसे रिस में। बिहान दिन उठिस, उठिस धरिस, हाँ, जोतार अउ गेरवा, हे नी, अउ बइला ल ढिलिस, ओकर घर वाली चल दिस नांगर फांदे ला। किस, यहू जात का नांगर फांदे ला। ले जा, फांद के आबे जा। मैं उठत हे, तेहू नांगर फांदही का। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गिस उहाँ नांगर फांदे, त जेकर काम हे तेकर से जमथे। अब जाय बर तो चल दिस, सोचत हे, "अई, कते भीतरहा, कते बइरहा हे दई।" अब फांद न कही, फांद दिस गा। अब फांद दिस तहान वो तो रेंगे टकरहा रहय, ओरा ओरा तता तता किही तहान रेंगत, जोतत हे, रोज तो देखे रहय। जोतत भले जोतिस, तहान कथे, "अई, ये गाभी मार दे," कथे, "ते कहाँ हे दई?" कहात हे। हाँ, वो, हे नी, आन दिन लेगे बासी ला, "ये दो बासी खा, रहा ना, गाभी मारन दे, तहान खाहूँ का।" त ओला सुने रहा, गाभी काला कथे, तेला का जाने बिचारी। अई, ये गाभी कथे, "बस, बस, ये नांगर जोते झन सके कहिके आए हों त गाभी नी दे देतिस मोला, ये राखे हे," अइसे कहात हे। हाँ, अब खेत भर, वो मेड़ भर खोजे गा गाभी ल गा। हाँ, पूरा घूम घूम के गाभी ल खोजत हे, कते गाभी दई कहे। बस ये नी दे हे, ये नांगर जोते ल झन सके कहे, गाभी ल लुका हे, गाभी ल लुकाही जी। वो तो ऊंचे चरत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये मारे रहा त चौर ह निमराय नी रहा, ये कई हंड़िया रांध दूं कहत रहा ते हा, चौर निमराय नी हे, कइसे करे? निमारे बर अइसे सुपा ल धरे, अउ सुपा ल धरे त अइसे अइसे करे, त माता मन निमारथे ते कि फटर फटर बजाथे, फटर फटर, त अइसे अइसे करे त नी बाजे, अउ नी बाजे त चौर ल उलद दे अउ खोजे, ये फटर ल कहाँ करे हे? हैं? ये चौर निमारे ल झन सके कहिके फटर ल लुका हे, कहाँ हे फटर? अइसे कहिके ओला सुपा ल लहुटा पहुटा के देखे, फेर अइसे चौर ल भरे, फेर अइसे अइसे करे, नी बाजे वो। अब भाई, ओला बजाय जानबे तब बाजही। ये फटर ल लुका दे कहिके खोजे, सरी संदूक के कपड़ा लत्ता सब ल फेंक दे। कहाँ लुका हस रे बाई, ते फटर ल लुका हस? हे नी? अउ चौर ल निमारे ल झन सके कहिके ते फटर ल लुका दे। वो खेत भर वो खोजत हे, ते नांगर जोते ल झन सके कहिके गाभी ल ते लुका हस। अइसे कहिके वो खोजत। अब दोनों झन कलबला गे, एती रांधे नइ हे, न ओती वो गाभी निमारे। हे नी? अब दोनों झन सकला गे घर में। अब वो झंझेटा तो आत, "हाँ, ते मोर बर काय मारथस? कइसे? नांगर जोते ल काली जाहूं, अइसे केहेंव त गाभी ल नी दे देते। अब कइसे, कहाँ राखे गाभी ल?" अइसे किहिस गा। तब तो ये कथे, "हाँ, मैं कई हंड़िया रांध दूं के, त ते मोर बर काय मरे? कइसे? फटर ल कहाँ लुकाय हस, हैं?" अइसे कहिके का, "कहाँ हे फटर ह? इहाँ हम खोज डारेन सरी कपड़ा ल, ते कपड़ा ल तल कार फेंके, फटर ल कहाँ करे बता नहीं, मार के मारे सोज कर दूं।" वो कहाथे ते गाभी ल कहाँ करे ते बता, अउ गाभी तो ऊंचे चरे दुखही किहिस ओ। कइसे? गाभी तो ऊंचे हे खेत में, कते करे हम सरी खोज डारे, मुही पार सब ला, कन्हो कर नी राखे सब गाभी। अरे गाभी तो ऊंच में हे रे, त फटर कहाँ? वो तो सुपच में हे। अइसे किहिस गा, कते करे हम सरी लहुटा डारे, चल तो देखहूं कि धरी चौर ला अउ फटर फटर, कते का हे? कते काला चपाकथस, कते दे कल अइसे करथे, अइसे किहिस गा, फटर फटर बजा दिस, छोकरा थोरे जानही ओला। कइसे? गाभी ल ते कहाँ करे बता, चल बताहूं कि दू हरिया जोते रहा, तेकर बीच में छूटे रथे, उही तो गाभी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो कभी। त जेकर काम ला ते समझथे रे ददा, घर के काम ला माता मन संभालव अउ बाहर के काम ला पिता मन संभालव। उंकर काम उंकर से जमही अउ उंकर काम इंकर से जमही। एक दूसरे ल करबो त फरक पड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अपन अपन काम में जे सजग होगे नी, त गिरस्थ म आनंद आगे, समझ जाव। अब एक दूसरे के काम में ते छेड़खानी करे, तब गिरस्ती बिगड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त पति आथे कमा के, त घर के जिम्मेदारी तोर ए, कम से कम हाँस के ते एक लोटा पानी देव। कइसे? त कहाँ पाबे, कई झन तो वही हो, ओकर मुँह कोन जनी का हो जा रहा है। कहाँ गे रहे? एक कनी पाँव ह नी माढ़े तो। कोन जनी वो का टेंशन में आथे। कई झन मन सहि जाथे, सहि जाथे, अउ नी सहे ते मन उठा के चप्पल तीन चार घाव पड़ जाई, यही पति डाल ले आत नी मारही। चर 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 करबे त। बानी ल बने बना के रखव, गृह लक्ष्मी हो आप मन। कोनो आथे, कहाँ जी फलाना, कहाँ बइठो ना, नहीं, नहीं, खेत डहर गे। वो पुरुष नहीं, इतनी बइठे रहे होगा, लेकिन मर्यादा घर के बाँच गे। कई झन मन तो बोलना पाप हे ददा, कहाँ जो जे पाथे ते आथे, तुम्हर घर काम नहीं हे। वो प्रधानमंत्री यही ते भाग गे। गेन भइया, कोन हे तो चरचरई जी, हम तो रुक भी नहीं करे। घर के मर्यादा खतम होगे ना, तो बानी बना के रखव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गृहस्थी में सुमति राखव, जहाँ सुमति तहाँ संपत्ति नाना। तो पति अउ पत्नी में सुमति राखव। हाँ, अउ घर ल बिगाड़त हो मोबाइल। पति अउ पत्नी में प्रेम नहीं हे, बाप अउ बेटा में बात नहीं होत हे, महतारी बेटी में प्रेम नहीं हे, कहाँ सब परिवार पीड़ी बीड़ी होत हे। दिन भर पति काम में गे हे, चाहे कोई नौकरी होय, चाहे मजदूरी होय, कमाबे त तो जीबे, हे नी? अउ दिन भर बर वो घर से बाहर हे, अउ घरों में शांति नहीं मिली, त वो घर काबर बनाए हे, तेला बता। अउ पति अउ पत्नी काबर बने? जोड़ी जांवर कार बनथे, एक दूसरे के संपूरक बर। कइसे? हाँ, नारी के शांति पुरुष हरे, पुरुष के शांति नारी हरे, एक दूसरे के। अउ सबो दुनिया झंझट तो हे, अउ घर में आके तोला शांति नहीं मिली, त फिर का काम के गृहस्थ जीवन बसाए से? सोचव न भाई, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बाहर जगह बने रहे, घर में आथे त झंझट। कई झन उसने कथे, दूसरा बार बने रथे बहिनी, घरे में झंझट। घर में ओला बने रहना चाहिए। ते ओकर लायक नहीं हे, ना तोर होते हे, ओकर लायक नहीं हे, तब तो झंझट होथे का? तो सुमति बनाव। पति अउ पत्नी में सुमति नहीं हे, मोबाइल में बिगड़ गे। हव, घर वाला दिन भर कमा के आहे ते हाँस के एक लोटा पानी दे देथों, कहिके नहीं कहाय। अपने हाथ मुँह धोई बइठे रही, सुसवाय टीवी देखत हे, ये कमरा में भोजन बनात हे, ऊंचे ले मैसेज कर देथे, खाना खाओगे क्या जी कहिके। अतका बिजी हे, कोन जनी वो का बोई, एक कनी पति बर समय नहीं होला। हाँस के लोटा में पानी दे देतिस, ले न खा ले, तहन देखत रहो, वो नहीं खवइया घलो खाई। अउ मैसेज करबे त तोर ददा के लागत हे खाई हो। सोच ना रे भाई, खाना खाओगे का जी? त वो उच कर कही दी, हाँ, हम नहीं खाऊंगा। त मैं खा के सो रहे, हाँ, खो, सूझ जाते, मर जाते। पति अउ पत्नी में टेंशन होगे ना, कइसे? एके बिस्तर में जरूर सोए हे, ओती मुंह करे हे, ओती वो मुंह करे हे, वो मोबाइल धरे हे, वो मोबाइल धरे हे, वो अपन संगवारी मैसेज करत हे, अपन संगवारी मैसेज करत हे, अउ तीन चार दिन मैसेज होई, तहन दे दनादन, दोय दोय, भाग भाग, चल। टेंशन होगे नी? रात दिन मोला मारथे बहिनी कथे, अउ मैसेज करबे दुखही। तमाशा होगे गिरस्ती। आजकल ये बात, जवान लइका ल पढ़ाथे, पढ़ाथे बेटी हा, पढ़ाथे बेटा हा कबे, त वो नी पढ़े, वो अइसे करत हे। माता पिता के, है नी? हाँ, प्रेम के, हाँ, फायदा ल मत उठाव रे भाई। देखव, जवान जवान लड़की हो, भविष्य ल तुमन ला बनाना हे। कम से कम वो माता अपन खून पसीना लगा के तोला पढ़ात लिखात हे, गरीबी से तोला ऊंचा बना दिस। आजकल कोई गरीब नहीं, एक जुआर खा के कोनो नहीं सुतत हे भैया, तीन तीन जुआर सुबह उठत हस, चाय नाश्ता, है? पढ़े ल जात हस, तोला सुंदर भोजन मिलत हे, 12 बजे आत हस भोजन, है नी? पढ़े ल जाए बर रेंगत कोनो लइका नहीं जाए, है नी? सरकार व्यवस्था कर दे, साइकिल में जात हस, है नी? ज्यादा बड़े आदमी घर के होगे त स्कूटी ले देथे, मोटरसाइकिल लेथे, दू झन भाई बहिनी होगे, दोनों झन बइठो हो जाव। कतका माता पिता करत हे, अतका ला सोचव। त एक कनी बाढ़ गे नी, पढ़ लिख डारिस, हाँ, 12वीं तहन ओ कोन जनी दई ददा ल का समझ गे ते, अपन मन पसंद शुरू हो गे। अब एक बात अउ बता देथों, वेद पुराण के बात, सरकार ह कोर्ट मैरिज निकाल दे हे, सबले बड़े अधर्म करे। एकर बर वोट देथो ते मन एकर बर ध्यान दव। हाँ, हमर बेटी अउ बेटा बिगड़त हे, त कारण का हे? सरकार ओला पना देत हे। कोनो जात के लड़की होय, कोनो जात के लड़का होय, कोर्ट मैरिज होगे, 5000 पटा दे, ते समाज कहीं नहीं कर सकस, न कानून कहीं नहीं कर सके, सग दई ददा कुछ नहीं कर सके। त ये चीज में फोकस कराव। कोनो ल सरकार बनाथो तो अच्छा चीज के लिए सरकार बनाव। मैं भाजपा, मैं कांग्रेस कहे का होही? अच्छा चीज ला लाव ना भाई, कोर्ट मैरिज बंद करवाव भाई। समाज बने हे त ओकरे बर बने हे का? काबर जाति के उल्लेख करथे सरकार? अगर कोर्ट मैरिज ला मान्यता देथे, अलग लड़की अलग लड़का शादी हो सकता है, तो एक काम करो, जातिवाद को समाप्त करो, सामान्य करो, कोई भी कुछ बन सकता है, खतम करो। त नहीं, किसी के लिए आदिवासी, किसी के लिए सामान्य, किसी के लिए ये वर्ग है, किसी के लिए हरिजन है, इसको कोटा है, ये का कोटा है? तमाशा कर दे सब समाज ला भरमा के। अउ ओती हमर बेटी बिगाड़त हस, बेटा बिगाड़त हस। आन जात, आन जात के लड़की, आन जात के लड़का, इकर शादी नहीं होना चाहिए। एला काम करो ना भाई, जब जातिवाद ले रहे हो तो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ओकर नहीं चले, 5000 दे दी, तहन दई ददा नहीं आही तभो ले। बिना दई ददा के मंजूरी, बिना शादी मत हो। कते लड़की बिगड़ही तेला बताबे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज ला सरकार कर रखाव, है नी? अच्छा चीज ला पेश कराव, त कहाँ पाबे? अब एक बात अउ बतात हँव, वेद पुराण में वर्णित हे, अलग जात के लड़की, अलग जात के लड़का, शादी त हो जाबे, अब वो लइका आही ते कते जात के तेला बता। बने कथों मैं, वर्ण संकर हो गे, अलग जात के लड़की, अलग जात के लड़का, वर्ण संकर हो गे, पितृ देवता ओला स्वीकार नहीं करे। जिही दई ददा मन शादी होहे त ओकरे से पुत्र आहे, उही ल पानी दिही न त वो पानी प्राप्त नहीं होय आप ला। त हम बेटा पैदा करत हन, अउ बेटा हमला पानी दिही, वो हमला नहीं मिलिस, त फेर का काम के पुत्र हे तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शादी कभी सक्सेस नहीं। हाँ, 2-4 साल बने रबे, हाँ, मीठे मीठ तहन, हाँ, तोला खेदही नहीं तो लो भाग। होय, होय, अभी इसने होतेच हे। अब दुनिया में घूमत हन, सब देखत हन, तो बेटी बेटा मन समझदार हो, पढ़त लिखत हो तो जीवन में गणना घलोक समझाव, है नी? जाति से कोई छोटे नहीं है। हाँ, कोनो जाति होय, अपन अपन सम्मान ल बना के राखव, है नी? हाँ, ये जात वो जात में ऐसे है वैसे है काम में मत फंसाव। ओकरे बर हमर पुरखा मन सब बना दे, अपन अपन कुल में रहो रे भैया, है नी? तब उद्धार होही जी। हाँ, यादव कुल हे त यादव कुल में रहो। तोला अतका दुनिया भर में यादव हे त एको झन बने नहीं मिलत हे। त नहीं, हम ऊंच में जाबो, हम चंद्राकर बर जाबो गा। तुम्हर काम होही ते नहीं कहाँ बाबा, मैं बता देत हँव, मैं उदाहरण के बात बतात हँव, है नी? हाँ, हो जान बा भाई, समस्या हो जाथे कई ठन उसने। हाँ, उसन बात मत सोचव, मैं दुनिया में घटना होथे तेला बतात। तो सरकार ले चीज में फोकस करना चाहिए। हाँ, ओतका जुवान जाति वाति नहीं देखे, हो जाथे गए, अब वो दूसरा बर जाति, कोनो ते मार दे, आदिवासी हो गे तो वहाँ सीधा वो लगा दी हाई कोर्ट, आदिवासी में एक टम के अंदर। हरिजन ल कोनो ल कहीं कर देना, हरिजन जाके लगा दी, अउ दूसरा के बेटी बिगाड़त हे, तेकर बर नहीं लगाए सरकार, काबर नहीं लगाए? अच्छा चीज बर लगवाव न भाई, त कोनो ल फंसाए बर ते कानून बताबे, अउ कोकरो बिगाड़त हे तेकर बर कानून नहीं हे, त फेर का मतलब? वो कई झन माता पिता मन शरम में मर गे, मोर बेटी बिगड़ गे, मोर बेटा बिगड़ गे कहिके ते शादी करवा दे, सरकार पैसा झोंक ले 5000, अउ दई ददा फांसी होके मर गे, त का मतलब फेर? तो न्याय करे से। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये चीज में फोकस डाला, नेतागिरी करत हो त अच्छा चीज बर नेतागिरी कराव, है नी? वोट देत हन तेकर सदुपयोग हो। हमरे बेटी बिगड़त हे, दूसरा के बेटी बिगड़त त हाँसत हस, तोर बेटी बिगड़ही तब ओतका जुवान कइसे लाग? अब भाई सबो बर अपन काम कराव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।